कर दी, काटो। प्रणाम, हम कल्पना ठाकुर झारखंड से। मैं आज अपने मैके आई हूँ। आज मेरा मैके का सीन देखिए। तो मुझे एक गाना अच्छा लगा, मैं आज आप लोगों को सुना रही हूँ, झूमर। तो सुनिए। नई हरवा हम ना जाइब हरी, नई हरवा हम ना जाइब हरी, नई हरवा हम ना पहिला लियावन बाबा अइले, पहिला लियावन बाबा अइले, बाबा के साथ ना जाइब हरी, नई हरवा हम ना जाइब हरी, नई हरवा दूसरा लियावन चाचा अइले, दूसरा लियावन चाचा अइले, चाचा के साथ ना जाइब हरी, नई हरवा हम ना जाइब हरी, तीसरा लियावन भैया अइले, तीसरा लियावन भैया अइले, भैया के साथ ना जाइब हरी, नई हरवा हम ना जाइब हरी, नई हरवा चौथा लियावन पापा अइले, पापा के साथ ना जाइब हरी, नई हरवा हम ना जाइब हरी, नई हरवा हम ना। सबके लियावन धनी बार बार फेरलू, सबके लियावन धनी बार बार फेरलू, ससुरा लियावन कैसे फेरू धनी, नई हरवा तोहे के जाए के पड़ी, नई हरवा तोहे के जाए के पड़ी, जब हो बालम विदा करब, जब हो बालम विदा करब, डरिए के पीछे लगल अइहा हरी, नई हरवा हम ना रहब हरी, नई हरवा पापा मम्मी विदो न करी है, पापा मम्मी विदो न करी है, दुआरे पर रोदन पसरी हरी, नई हरवा हम ना रहब हरी, नई हरवा हम ना चाचा चाची विदो न करी है, चाचा चाची विदो न करी है, दुआरे पर ठनगन मचई हरी, नई हरवा हम न रहब हरी, नई हरवा भैया भाभी विदो न करी है, भैया भाभी विदो न करी है, दुआरे पर झगड़ा मचई हरी, नई हरवा हम न रहब हरी, नई हरवा हम न रहब हरी। प्रणाम।